बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आलि मुहम्मद रब्बि इश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली आमीन। ख़वातीन हज़रात, आप देख रहे कुतुब ऑनलाइन और मैं हूँ बिलाल कुतुब। और आज का जो दिन होता है जुमेरात का, ये होता है आपकी कॉल्स लेने का। और जुमेरात का दिन हमने ख़ास किया है उन मसाइल के लिए जो कि आम फहम ज़ुबान में हम कहते हैं कि ये रूहानी मसाइल हैं। अगर आपको लगता है कि आप पे किसी ने जादू की है, आप पे कोई बंदिश है, वो है या नहीं है ये तो ज़ाहिर है बाद में पता चलेगा, लेकिन आप इस मामले में कॉल कर सकते हैं। मेरा ज़ाती ख्याल ये है कि अगर आपके और भी दुनियावी मसाइल हैं तो आप उसके लिए भी कॉल कर सकते हैं, क्योंकि आज हमारे साथ है शामिल आई ज़हीर भाई। अस्सलाम वालेकुम शामिल भाई, खैरियत से हैं आप? अल्लाह का करम। आमतौर पर बहुत से कॉलर्स जो होते हैं ना, वो ये बात पूछते हैं, और ये मैं बात हशाम की तरफ देखे बगैर कहूँगा। वो कहते हैं कि जनाब वो आपके साथ फ़लाँ साहब थे तो आप फ़लाँ को जानते हैं, तो वो बताएं कि उनके पास हम जाएँ, वो जादू टूना ये वो दायमा है। किसी शख्स की गारंटी नहीं होती। हर शख्स जो है उसने अपनी अपनी कब्र में जाना है। अगर आप किसी के साथ रब्ता करना चाहते हैं ज़ाती तौर पे, तो वो आपकी एक ज़ाती चॉइस है। एब्सोल्युटली हमारे लिए सब मेहमान जो है वो काबिल एहतराम हैं। लेकिन हैविंग सेड दैट, हशाम का क्योंकि ज़ाती तौर पे मुझे ज़ाती तजर्बा है और यूँ लगता है जैसे ज़िंदगी भर का एक तजर्बा है। हशाम जो बात कहते हैं ना, वो सिर्फ इसके तजर्बे की नहीं होती, वो कुरान से भी होती है, वो हदीस से भी होती है, और उसकी जो ऑथेंटिसिटी है, उसका तजर्बा जो पहली दफ़ा मैंने ज़िंदगी में देखा है, आंखों से देखा है, वो कोविड के अंदर देखा है कि इसका जो ईमान था, इसका जो यकीन था, उसने वैक्सीन के तौर पे काम किया। और एक नहीं, मेरे पास ऐसे सैकड़ों एग्जांपल्स हैं जिस पे कि मैं कह सकता हूँ कि अगर मुझे इत्मीनान है किसी भी ऑन ग्राउंड स्कॉलर का जो कि आपको हदायत दे सकता है रूहानी तौर पे या गैर रूहानी तौर पे, पता नहीं गैर रूहानी क्या शरई तौर पे, तो हशाम इज़ वन अथॉरिटी इन दिस। और हमें बड़ी खुशी होती है इस पे, इट्स अ प्राइड कि हशाम हमारे साथ होते हैं। और वो लोग जिनको आम आदमी के लिए मिलना मुश्किल हो, वो आपके लिए यहाँ पे बिल्कुल हाजिर खिदमत जो है वो होते हैं। इससे फ़ायदा उठाना चाहिए हशाम भाई। दुआ जो है वो क्या लिखा हुआ मुकद्दर बदल देती है? रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया अद्दुआ हुवल इबादा। इबादत है नहीं, दुआ इबादत, दुआ ही इबादत है। यानी आप कोई भी इबादत उठाएं, उसके अंदर दुआ का आंसर मौजूद है। नमाज, रोज़ा, हज, उम्रा, जितनी इबादत होंगे उनमें कोई ना कोई अल्फाज आपको दुआ के मिलेंगे। ठीक है। और फिर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया अफजलुल इबादत दुआ, ये अफजल तरीन इबादत है। और फिर ये फरमाना दुआ हुवल इबादा के बाद दुआ मुखुल इबादा, यानी इबादत का मगज़ है। अब ये तीन बातों के बाद अगर आप ये कहें कि दुआ तकदीर नहीं बदल सकती, तो एक तो है जनरल बात मैं कहूँ बदल सकती है, जैसे एक शायर ने भी कह दिया कि दुआए मर्द मोमिन से बदल जाती है तकदीरें। अपनी तरफ से नहीं, तिरमिज़ी शरीफ की हदीस है, ला यरुद्दुल क़ज़ा इल्ला दुआ। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क़ज़ा भी, तकदीर भी अगर कोई चीज़ टालती है तो वो दुआ टालती है। और ये इमाम अलबानी ने इस हदीस को सही कहा। अच्छा, अब ये लोगों के दरमियान जहन में ये बड़ी कन्फ्यूजन आती है कि तकदीर बहस होती है कि तकदीर तो लिखी हुई है, तो लिखी हुई चीज़ कैसे टलती है। इसका भी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बतला दिया कैसे होता है। एक है तकदीर अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने जो फरिश्तों के सुपुर्द कर दी है कि इतने बज के इतने मिनट पे इसका हादसा पेश आना, वो फरिश्ता हादसे का मुकर्रर करदा आया तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने उसको रोक दिया कि इसने फ़लाँ वक़्त दुआ की थी, उसकी वजह से ये हादसा टाल दिया जाए। यानी अल्लाह को तो इल्म होता है कि दुआ कबूल होनी है, लेकिन फरिश्तों के पास जो रजिस्टर होते हैं वो मिट जाते हैं। और वैसे बिलाल भाई एक बात है, ये बड़ी इंटेलेक्चुअल एक डिबेट है जिसको आप ये इल्मुल कलाम कहते हैं, फ़लसफ़े के अंदर है। ये जो माजी हाल और मुस्तकबिल है, इसका पाबंद मखलूक होती है, अल्लाह नहीं है। यानी ये अगर लोगों को ये बात समझ आ जाए ना, है थोड़ी सी मुश्किल होती है कि बुनियादी तौर पे मेरा और आपका भी जो हाल होता है वो गुजर गया, वो मादी हो गया। हाल बड़ा बरीक पर्दा मुस्तकबिल और मादी के दरमियान। मादी भी एग्जिस्ट नहीं करता, हाल भी एग्जिस्ट नहीं करता, और मुस्तकबिल भी एग्जिस्ट नहीं करता हकीकत में। तो ये अगर आप गौर करें तो बड़ी अच्छी बात की आपने, बड़ी गहरी बात की है। असल में थोड़ी सी ये बड़ी आम फहम है। देखें, अभी कुछ देर पहले मादी था, तो मादी तो गुजर गया, एग्जिस्ट अब खत्म हो गया। अब हम हाल में एक लम्हे के बाद हम मुस्तकबिल, और ये हाल हर लम्हे माजी बनता चला जा रहा है, मादी बनता गया। और जो मुस्तकबिल होता है वो हाल बनता चला जाता है। और मुस्तकबिल भी एक्चुअली एग्जिस्ट तो नहीं ना करेगा, मादी एग्जिस्ट कभी करता था
لیکن اب تو نہیں ہے نا, اس لیے ماضی مستقبل بدل سکتا ہے اللہ کے بس. اب میں آپ کو ایک بات بتاتا ہوں کہ اللہ رب العزت ایک ایسی ذات ہے جو ہر وقت کفیت حال میں ہے. ایک بات بس اگر انسان کو یہ سمجھ آ جائے نا تو اللہ رب العزت کے لیے تقدیر کا لکھنا, کیونکہ اللہ تعالیٰ نے اپنے لیے جب ٹائم کی بات کی ہے نا, وہ 1000 سال 50,000 سال اب مخلوق کو سمجھانے کے لیے کیا ہے اللہ تعالیٰ کے. آپ نے بڑا اچھا جملہ کہا ہے, اس کے اوپر بڑی دل ہے میرا کہ اس پہ اوپر میں ہر جگہ بات کروں. اللہ ہے صرف جو حال کے لمحے میں رہ سکتا ہے. انسان جو مخلوق ہے وہ لمحہ حال میں نہیں رہ سکتی, کیونکہ ہر لمحہ جو اس کا حال کا لمحہ ہوتا ہے وہ ماضی کے اندر تبدیل ہو رہا ہوتا ہے. جو میں نے شروع کی تھی گفتگو اب وہ ماضی ہو گیا. صرف خدا کے پاس یہ طاقت ہے کیونکہ وہ خالق ہے. پہلے کالر ہے ہمارے ساتھ. السلام علیکم جناب. وعلیکم السلام. بابا جان شہزاد علی بات کر رہا ہوں. بسم اللہ حکم. بابا جان ٹھیک ہے آپ؟ طبیعت بہتر؟ اللہ کا کرم الحمدللہ. بابا مجھے یہ سوال کرنا ہے کہ رزق کے حوالے سے کہ میرا کوئی زیادہ کوئی ایکسپیرینس نہیں ہے نا, کہ مطلب کسی. آپ سپیکر پہ نہ بات کریں شہزاد. میں عرض کر رہا ہوں کہ میں نے موبائل کا کام کیا تھا, اس کے علاوہ مجھے کوئی کام نہیں آتا. تو میرا یہ سوال ہے کہ میری ابھی 34 سال 35 سال ہے ایج, تو مجھے ابھی دعا کرنی چاہیے اپنے رزق کے لیے یا کسی کام کی طرف رجوع کرنا چاہیے, یہ آپ سے صلاح لینی تھی. تو آپ کو جو کام آتا ہے آپ وہی کیوں نہیں کر رہے؟ بابا جان مجھے موبائل کا کام آتا تھا, لیکن اس میں جو ہے نا کیا نام ہے اتنی وہ نہیں ہے مطلب انکم, اس لیے یہ کام. موبائل کو ٹھیک کرنے کا کام آپ کو آتا ہے یا موبائل سیل کرتے ہیں آپ؟ سیل آؤٹ. جی بابا سیل آؤٹ کرتے ہیں. اچھا آپ نے حافظ جی کا وظیفہ سننا ہے اور پھر میں آپ سے بات کرتا ہوں. حافظ جی کیا پڑھا؟ انہوں نے پہلا سوال کیا نا دعا کرنی چاہیے. دعا تو ہر حالت میں کرنی ہی چاہیے. ہر حالت میں. اس کی ایک بہت بڑی وجہ یہ ہے کہ انشاءاللہ آگے جل کے شاید یہ بات کا موقع ملے کہ کوئی بھی دعا جو ہوتی ہے نا رد نہیں ہوتی. یہ جو انسانوں کا یا ہمارا کنسیپٹ ہے نا دعا کی یا قبول فوری نہیں ہوئی, تو وہ جو حدیث ہے انشاءاللہ اس کو بیان کریں گے. لیکن ان بھائی کو نا استغفار کا جو وظیفہ ہے نا وہ کثرت سے کرنا چاہیے. رزق حلال کی فراہی میں استغفار کے جتنے بھی وظائف ہیں وہ متعدد ہے. تو اللہ رب العزت سے اگر عام کرنا چاہتے ہیں تو ایک دن میں آپ 1000 مرتبہ استغفر اللہ استغفر اللہ استغفر اللہ کہنا چاہیں گے نا 1000 مرتبہ, تو 5 سے 10 منٹ میں کہا جائے گا. یہ انسان کے اوپر ڈیپینڈ کرتا ہے. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ایک نشست میں 70 مرتبہ 100 مرتبہ استغفر اللہ پڑھ لیتے تھے, یعنی چند لمحوں کے اندر 1 منٹ میں پڑھا جاتا ہے صرف استغفر اللہ. ابتدائی طور پہ یہ صرف استغفر اللہ پڑھیں, اس کا ورد کریں, رزق حلال فراہ ملے گا. اور جو کہنے دعا تو کرنی ہی ہے اللہ سے نہیں. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ وہ شخص حقیقی طور پہ عاجز ہے جو دعا سے عاجز ہے. عاجز تو وہ ہے کہ جو دعا سے عاجز آ گیا. اچھا ایک اور اس میں سوال پیدا ہوتا ہے, ایک کالر کے بعد پوچھوں گا کہ عام طور پہ لوگ کہتے ہیں کہ اللہ کو تو سب علم ہی ہے, ہم کیا مانگیں, تو یہ کیا جملہ درست ہے؟ یہ واپس آ کے پوچھنا. کالر پہلے لے لیں. آپ نے بیٹا استغفار کی تسبیح پڑھنی ہے, کھلا پڑھو, ہر وقت پڑھو, اللہ تعالیٰ رزق میں اضافہ بھی کرے گا, اور جو کام آتا ہے وہی کرو. اس پہ بھی سنت رسول ہے, جو کام کرنا ہے جس کا ماہر ہے اسی کو وہی کرنا چاہیے. برکت ڈالنے والا اللہ تعالیٰ ہے.